बाट के कर अवकात की बारात लाई रे हमारा सोना जैसन सोना के हाथ लाई रे। ये बताओ ना कोई मंगिया भोर के बा अरे पतरा देखा रे अरे कि मियां बीबी राजी टेंशन दुनिया के हटा रे। एगो बड़ी बाउर कहल बनी और कैसे बा हो अरे कि तोह के लेके जाई के कर बा मजाल पगली। अब भोजपुरी भाषा में ते तो हवे गोलू राजवा के माल पगली कि गोमछी से हमारा अपन ओढ़नी गठिया अरे धक धक करे कि ना। एगो हमार नया आज गाना आइल बा प्रचार हमारा करे के आदत नहीं थी। एगो बाकी गाना आइल बा कि 2 महीना होता ओइला हमर बहारा लगलू बोलावे बाइले सुतेलो सुतहारा पैसा न कमाई खाली अरे सिनवे से तहरा के साथ डबका तो मेहरारू कहती है कि जब पूरा नहीं अरे होई हमर मन तो धन लेके जा डबका। तो हमने के इतिहास क्या होला है जब कि आओ तारा खाती है वो कल्पना जी गौली कि सुनो परदेसी बालों हमके नहीं ढीली देवरा तोरी कीली आजा घरे छोड़ी के तू दिल्ली। भरत शर्मा जी गौनी कि चोरी करी हो पपियू रे एकरा के पूर्वी कहल जाला हमारा उतना गावे ना बाकी ना हमारा मंच से भागे के आदत बा। हमने के 1000 वाला है जा लाल जी बाकी लोग 2-4 लाख होला हो बाकी 2-4 लाख होला के बोलाई उरात भना टिकी हमने के 1000 वाला है जा बाकी हमने के आयोजन में संग रहे वाला है जा और श्रोता के संग वाला रह जा। अब एक जाना दे तो निकल जाई है देना भाई पुरन की तारा से कहत नहीं बन को के दिहो गाना हम बना ले आओ है ने देखिए हमार भोजपुरी माने आ रही जिला थोड़े होला गोरखपुर देवरिया सलेमपुर बलिया बक्सर छपरा गोपालगंज सिवान मॉरिशस तक भोजपुरी बा। तारा के छोड़ के बाहर जाता नहीं हां दी निमन मेहराज रही तो ना कही के जाई बाकी ता वही बुक भी कहां को आग्रह करती है तो तू कहबे नु कह ए राजा जी कहाँ रौरे छोड़ के जातनी इतना गर्मी में तबाही न हुई। अरे पगली तबाही जाड़ा में होला गर्मी में ना तारा इतना फैदान फील्ड खाली बा ठंडी में थोड़ी यहाँ मजा मिली इतना मजा फील्ड में लेबू कि घरे लिया जाला पगली एकदम ही बन मानुस बिया भाठा में कने उड़ बिया। देखो ये तरी पूछा जाला कि ये राजा जी गोरखपुर में गोइल बानी तो का करतनी तो मरत कहे कि का जानतारू ए जे गोरखपुर देवरिया के डीएसपी भइल बानी थोड़े 2 किलो आटा लेके साने बैठल बानी तो बोली कही आई आ जब बाहरा जाई तो ई बात कहो कि जातनी बाहरा ए बोलो जातानी अतना देर में अटैची मेहरारू हमार रही तो छीन ली। हां जी ये छीने वाला ना हो और कैमरा में ना आई तर के गाड़ी ना दी तो का करी हमार अच्छा भैया दोसर मेहरारू राजकुमार लेखा भगवान चेहरा देले बड़े धोती कुर्ता पहले बनी दोसर जाय दी तो मनावत है कि जा जे दोसर फील्ड धरी हम पगली अटैची छीन के कहे के चाहिए धर कतना समझाई रे पगली यह तो हमार भोजपुरी है लावा
तू का जानता रू भोजपुरी के बारे में? उहे जानता रू हई ऐसे को अटैचिया ले ले रहो। अरे भारी लगता है। अरे अरे भाभी ये देखो तारा पूरा मत लगे चाहिए ऐसे को है तरी धर बुझाता तू ही जाता रू हम कहत नहीं। हाँ आचार्य जी जाता नी बहारा चल मान ले तू ही मरद हो देख हम कहत नहीं तू मरद बन देखो एक्टिंग वर्ल्ड इज स्टेज लाइफ हिट ड्रामा वी आर एक्टर गॉड इज डायरेक्टर। हम लोग रोल करने आए हुए हैं निमन रोल करबू केहू एसपी बा डीआईजी हो जाई अब बाउर रोल करबू तो होम गार्ड ना केहू डोमो गार्ड में ना पूछी तो तू मरद बना हम मेहरारू बनत नहीं देखो कैसे बार डाला रे हम तुम्हारा तू गोलू राजा हम मुस्कान कि जाता नहीं बहारा ए बोलो ये जो भीड़ है ना सर ये जानते क्या भीड़ है? किसका भीड़? ये पांडव का भीड़ है। जहाँ ढेर भीड़ भई बा ओकरा के हम कौरव जानीला उ सुने ना वेले सब अभी रौरा सब सुनत नहीं हमारा अवल सफल हो गई जातानी आर बहारा रे से आर करीले शिरौरी चुमाए गौरी ले काहे कहतनी काहे गाड़ी धरे खाती जानी दौरी चुमाए गौरी हम मुस्कान है हम कहो जातानी महाराज से करीले चिरौरी अरे छुमाए औरी ले गाड़ी धरे खाती जानी दौरी छुमाए औरी ले गाड़ी धरे खाती जानी दौरी छुमाए औरी अरे गाड़ी धरे खाती जानी दौरी छुमाए विशाल जी हम बाज जाई तो दुनिया में कहीं बाज जाई अब लय हम जब नाच देखे जाई ना भैया अच्छा जरा मजा उठो के बर्तनी ताली बजा के आशीर्वाद दे दी जब हम नाच देखने जाते थे भूपेश भैया बाल नहीं खन जे बा उतने देर में उनकर के नाम में सले तनी उनकर प्रचार कर दी विजय भैया गावे से पहले बारात के ना प्रथा चले तो कमांडर लूटी जब बारात देखे जाई जा 5 गो नचनिया रहली हमरा के यहाँ बिजली रानी जी बड़ी सुंदर गायिका नचनिया ले भले प्रचलित बड़ी लेकिन गायिका है वो लोग कौन गीत गावे ये हमें सेट करे कब अरे फूल तुम्हें भेजा है खत में फूल नहीं